असें जाना शिमले प्हाड़, मौसम गर्मी दा। गर्मी कोला ते डर लगदा, पर ओह् पराने बेल्ले आह्लियां जेह्ड़ियां नूंहां हां, ओह् कदें शिमले दी नेईं सोच करदियां। पर अज्जकल आह्लियां नूंहां आखदियां, "भई डैडी ने खर्चे दा रपेआ 1500, की बौह्ना सौह्रियें घर, चलो शिमले आह्ले प्हाड़।" इक नूंह् बैठी दी, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, भई की ज्यादा मन करदा प्हाड़ें आह्ली बक्खी जाने गी? कदें घर सस्सरियें दे गोडे दबाओ ते फ्ही दिक्खो प्हाड़ें कोला बी मता मजा आना। केह् नांऽ जी थुआढ़ा? सुनीता मेरा नांऽ। सुनीता जी, गीता च ते गल्ल आवा करदी, डिमांड रखोआ करदी ऐ भई प्हाड़ जाना गर्मी कोला नट्ठियै, पर गर्मी जेह्ड़ी ऐ ओह्दे कोला छुटकारा ते पेई सकदा, प्हाड़ ठंडक मिली सकदी ऐ, पर ओह् घर बुड्ढे जेह्ड़े गोडे न ओह् कुत्थै रगड़ोङन, उ'नें कम्म धंधा कि'यां सांभङन? क्या उ'नें छड्डियै जाना चाहिदा? नेईं जाना चाहिदा। मन ते करदा वा। ना, ना। बुड्ढें छड्डियै लेइयै जाना चाहिदा कन्नै। लेइयै जाना चाहिदा कन्नै। हां जी। घूमन फिरन इ'यां। घूमन फिरन कन्नै लेने होन ते बुड्ढें आह्ली जेह्ड़ी ओह् सोच ऐ ना, ओह् बी कन्नै गै रौह्नी। जिसलै उ'नें गल्ला गल्ला पर टोकेआ, उत्थै बी उ'नें थुहानूं सुखा दे सैर निं करन देनी। गल्ल जीभा थल्लै उं'दे रौह्नी निं। ते ओह् बाह्र निकली जाग ते फ्ही केह् होंदा मनै च? नेईं, कुछ निं होंदा, नेईं निकलदी। नेईं निकलदी। इक गल्ल खास करियै अस ओह् परानी सस्सरियां ते परानी नूंहें दी जिसलै गल्ल सुनदे हे, अगर परानी सस्सरी अपनी नूंहै गी किश आखी ओड़दी, दाबा बी झल्ली लैंदियां हां और मनै मनै घुटी लैना, पानी ठंडा गलास पीयै ते उसी अंदर गै बुआल रक्खी लैना, बाह्रा फुटदियां नेईं ही परानी नूंहां। कि अज्जकल आह्लियां ते ऐसे बम्बू दा गोला फाड़दियां न, जिसलै बोलन ते सस्सरियें गी ठाने तगर पजांदियां न। केह् बजह ऐ भई ओह् जेह्ड़ा उं'दे मनै दे बिच ठौर बठांदियां हां, गल्ला गी सैंह्दियां हां, ओह् चंगा जां फटक जवाब देना चंगा? नेईं, जेह्ड़ा कि सैह्नशीलता ओह् अच्छी ऐ, सैह्न करना चाहिदा बड्डें दा। पर कुत्थूं तगर सैह्न करना? ओह् सस्सरियां धत्तड़ियां जेह्ड़ियां खलासी बी निं करदियां जिसलै इक बारी आखो ते। ओह् बी ते बुरा नेईं सोचदियां कुसै दा, नूहें दा बुरा थोह्ड़े चांह्दियां ओह् जां पुत्तरें दा बुरा चांह्दियां न। कुछ अच्छे बास्तै गै बोलदे, कुछ बी स्याने अगर बोलदे तां। बोलदे ते ओह् अच्छे बास्तै गै, और उ'नें बी अच्छा सिक्खियै गै अग्गें सांझ करने दी कोशश करदियां न, पर बुरा ते नमीं पीढ़ी गी लगदा ना। हां, लगदा, 2 मिंट लगदा, फिर ते अगर कोई समझदार होऐ ते फिर समझी जंदा कि एह् साढ़े अच्छे बास्तै बोलेआ। पर अज्जकल आह्ली पीढ़ी आखदी, "एह् कुत्थूं दियां समझदार, एह् ते पढ़ी लिखी दियां गै निं, अस ते पढ़ी लिखी दियां आइयां, अस ज्यादा समझदार आं।" हां, बोलदियां ते हैन बच्चे। ज्यादा कु'न समझदार होंदा, ओह् पढ़ी लिखी दियां जां जेह्ड़ी गुढ़ी दियां न? जेह्ड़े गुढ़े दा ओह् समझदार होंदा ऐ। पढ़ी लिखी दियें कोला गुढ़े दा अच्छा होंदा इंसान। जि'नें उम्र दिक्खी दी ऐ, मतलब, एह् तजर्बा ऐ जिंदगी दा। जी। पढ़ाई च केह् ऐ? पढ़ाई च तजर्बा थोह्ड़े ऐ। चाहे कताबां पढ़ियै थोह्ड़े घर घ्रिस्ती चलाना आंदी ऐ। जी। बड्डी गल्ल आखदे भई स्कूल कालेज जाइयै तुस जेह्ड़ी ऐ कताबां लेई सकदे ओ, पर जेह्ड़ी नैतिक शिक्षा घर चलाने दी, ओह् निं लब्भी सकदी। नेईं लब्भी सकदी। ओह् कुत्थुआं लभदी ऐ? ओह् बजुर्गें कोला ही लभदी। ते बजुर्ग गै औखे लगदे न घरा दे बिच? नेईं, नेईं, औखे निं लगदे। कुछ बच्चे होंदे ऐसे जेह्ड़े बुरा समझदे उ'नेंगी, पर कुछ ते एह्दा अच्छे ते होंदे, बजुर्गें बिना केह् घर ऐ कोई? बिल्कुल। गल्ल सच्ची ऐ दोस्तो, बड़े बारी अस जिक्र करने आं कि बजुर्ग जेह्ड़े न, ओह् घरा दे बिच होङन ते ओह् घर जेह्ड़ा सुर्ग लभदा। जे तुस आखदे भई पुण्य तीर्थें जाना, पुण्य तीर्थ जाने कोला अच्छा थुआढ़े घरा दे बिच तीर्थ ऐ, ओह् मां प्यो दे चरण। केह् जरूरत ऐ तुसें गी बाह्र जाइयै? अज्ज अस दिक्खने आं मते सारे सत्संग भवन खु'ल्ले दे, गुरुएं दे गुरुद्वारे खु'ल्ले दे, जित्थै अज्ज दियां नूंहां, खास करियै नमियां नमियां अस दिक्खने जेह्ड़े घर कदें अपने पोचा बी निं मारदियां, उत्थै जिसलै कार सेवा होंदी ऐ ते कड़ाहियां बी चुक्की लैंदियां। पर थुआढ़े घर मंदर ऐ, थुआढ़े मां प्यो दे चरण, अगर उं'दी सेवा कीती जा ते मेरे ख्याल च ओह्दे कोला बड्डा कुंभ कोई निं, ओह्दे कोला बड्डा तीर्थ स्थल कोई निं। बड़े बारी अस इस गल्ल गी सांझ करने आं, उ'आं चुभदियां न गल्लां साढ़ियां, साढ़ा कम्म ऐ आखना, समझना कम्म ऐ थुआढ़ा। जेह्ड़ा समझग ते सुखी रौह्ग, नेईं समझग ते साढ़े कोला सुनदे रौह्ग। एह् गल्लबात दा सिलसिला चला करदा। हून इक होर नूंह् बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मीनू दलपतिया। मीनू दालपतिया? जी। दाल भत्त जां दलपतिया? अच्छा। दलपतिया। में आखेआ कोई दाल भत्त दा सोआद चेता आई गेआ ते ओह् गल्ल करा करदे ओ। ओह् मेरी गल्ला दा बुरा निं मन्नेओ। नेईं, नेईं। थोह्ड़ा हारा में हटी जन्ना अपने ट्रैक कोला। हां जी। पता लग्गेआ भई कोई नौकरी पेशा नूंह् ऐ तुस। हां जी। केह्ड़े विभाग च कम्म करदे ओ? में शिक्षा विभाग। शिक्षा विभाग च इक शिक्षक दे तौर पर तुस कार्यरत ओ। इक गल्ल खास करियै, हां जी। शिक्षक दा बड़े बड्डे रोल होंदे समाज गी सुधारने दा। हां जी। ते जिसलै शिक्षक बनी जाओ ते स्कूला दे बच्चें गी ते सुधारना, ते कुछ घरा च बी होंदा भई कुसै गी नमीं राह पर पाया जा। जी। जि'यां गल्ल चला करदी भई पराने टोकदे न बड़ी गल्ला, ते शिक्षक ते समझाई लैंदा अपने तरीके कन्नै, तुसें कि'यां काबू कीता? में जिस घर च आई ना, उस घर च टोटली इलिटरेट फैमिली ही। इक मेरे फादर इन लॉ जेह्ड़े न, ओह् हे टीचर। और मेरी mother in law totally illiterate न। ठीक ऐ, साढ़े थोह्ड़े दे सोच च फर्क ऐ हा, लेकिन फिर बी ओह् में शुरू च बस इ'यो दिक्खेआ कि मेरे हस्बैंड ने बड़ा कोआपरेट कीता। में इ'यो दिक्खेआ कि ओह् ते उप्पर मेरे लेवल पर नेईं आई सकदे, लेकिन मिगी उं'दे लेवल पर जाइयै फ्ही थोह्ड़ा जेहा ट्रैक बदलना पौना और में उं'दे लेवल पर जाइयै फ्ही उ'नेंगी बी अपनी सोच कन्नै थोह्ड़ा थोह्ड़ा मलाने दी कोशश कीती। ते हून साढ़ी, में 8 साल होई गे मेरे ब्याह् गी, बड़ी अच्छी ज्वाइंट फैमिली साढ़ी चला दी ऐ। अस ज्वाइंट फैमिली च र'वा ने आं। में एम्प्लॉई ऐं, मेरे हस्बैंड बी एम्प्लॉई ऐ, मेरे छोटा देवर ओह् बी एम्प्लॉई ऐ, लेकिन मेरा छोटा देवर अनएम्प्लॉयड ऐ, लेकिन अस बड़ी कूल फैमिली च र'वा दे न। बड्डी गल्ल आखने दा कि मूल मंत्र एह् ऐ कि आपूं गै तुस थोह्ड़ा हारा नीमां हो ते तां गै समाज च घरा दा जेह्ड़ा नांऽ उच्चा होंदा। हां जी। पर केईं सोचदे न भई की असें थल्लै होना, अस पढ़े लिखे दे आं, कालर चुक्कियै गै रौह्ना चाहिदा। नेईं, अगर अस एह् सोच रखगे ते फ्ही तो एह् जनरेशन गैप और तुसी अपनी फैमिली च फ्रिक्शन पैदा करा दे। जी। इसी फ्रिक्शन गी दूर करने गी जेह्ड़ा उप्पर लेवल पर ऐ, ओह् अगर नीचे लेवल पर आग, ते उ'ऐ उस लेवल गी फ्ही धीरे-धीरे उसी उप्पर लेई जाई सकदा। ठीक, ओह् लेकिन चुंबकीय शक्ति जेह्ड़ी ऐ, ओह् उसी उप्पर खिच्चना। लेकिन अगर नीचे आह्ले लेवल कोला तुस एक्सपेक्ट नेईं करी सकदे कि ओह् उप्पर आह्ले लेवल पर डायरेक्ट ही पुज्जी जाग। जी। उसी चुक्कन पौना, ताइयों तुस उप्पर लेवल पर पुज्जी सकदे ओ। इक गल्ल खास करियै होर, भई जि'यां ग्रां बिच अस दिक्खने आं, मते सारे लोक जेह्ड़े न, ओह् घट्ट पढ़े लिखे दे होंदे न, पर इक पढ़ी लिखी दी नूंह् अगर ग्रां च आवै, ओह्दा इक फर्ज होर बनदा कि उस ग्रां दी जनानी गी इकजुट करियै कोई इक ऐसा समूह बनाया जा कि कोई कम्म धंधा लाई दित्तियां जान, जेह्ड़ा बेह्ला टाइम इक दूए दी परोख करदे न, उस परोखें कोला बची जान, कोई कम्म धंधा करन, घरा दे बिच करन, ते जेह्दे कन्नै उं'दा समें बी बतीत होई जा ते खास करियै ओह् घरै घरें दी जेह्ड़ी टुक्क भड़ुक्की ओह् बी बची सकै। क्या तुसें कदें कोशश कीती, इक अच्छी पढ़ी लिखी दी इक शिक्षक होने दे नाते, वैसे बी शिक्षक दा जेह्ड़ा समाज सुधार बिच बी इक रोल होंदा, कदें तुसें अपने ग्रां दे बिच ऐसी कोशश कीती? में बीइंग अ शिक्षक, क्योंकि मोस्टली जेह्ड़े न मेरे कोल बड़ी ही लेडीज, तो में इं'दी सोच गी इन्नी नेईं चेंज कर सकी, लेकिन being daughter in law of this village, मैंने कोशिश की है कि जो भी मेरे गांव की लड़कियां हैं खास तौर पे, उनको मैं आगे ला सकूं। जैसे अभी कल ही मैं आपको भी टूर की बात कर रही थी, तो मैंने कोशिश की, हमारे स्कूल से, मैं हाई सेकेंडरी बरवाल में हूँ, तो चार बच्चे गए वहाँ से। एक हमने उत्तरी का भेजा यहाँ पे, क्योंकि लोकेशन वाइज स्कूल है, हाई सेकेंडरी है, तीन चार स्कूलों, विलेजेस की है। तो एक तो मैंने भेजा उत्तरी का, एक बरवाल का। मैक्सिमम क्या था, बरवाल का स्कूल है, बरवाल में स्कूल है, तो वहाँ के बच्चे ज़्यादा जाते हैं। तो इस बार मैंने कि दो लड़कियां जंडोर की भेजी। मैंने कहा, "नहीं, इस बार दो लड़कियां जंडोर की ही जाएंगी, ताकि हमारी लड़कियों को चांस मिले मैक्सिमम आगे आने का और उनको जो है वो एक्सपोजर मिले बाहर जाने का, क्योंकि इन लड़कियों को शायद बाहर जाने का बाद में मौका ना मिले।" इक गल्ल खास करियै, एह् ते बड़ी अच्छी कोशश कीती भी ग्रां दी कुड़ियां भेजियां। हून जि'यां थुआढ़ी गल्ला गल्ला पर अग्गें अपनी लैंग्वेज दा गोता खाइयै तुस अपनी मातृभाशा कोला भटकियै दूई भाशा पर आई गे। हां जी। मते सारे में दिक्खेआ पढ़े लिखे जेह्ड़े लोक होंदे न, ओह् सोचदे न भई अस हिंदी बोलचै ते साढ़ी शान होंदी। नेईं, क्या अपनी मातृभाशा गी इस्तेमाल करने एह्दे च कन्नै बी इक बेसिक प्रॉब्लम आंदी ऐ कि मेरे फादर आर्मी च हे, तो में केवी च पढ़ी बारो बार। में डोगरी बिल्कुल नहीं बोलदी ही। ब्याह दे बाद में डोगरी सिक्खी, क्योंकि मेरे इद्धर फैमिली च कोई हिंदी नहीं हा बोलदा। धन्न भाग ऐ ग्राइयें दा जि'नें तुसें डोगरी ते सखाई। नेईं तां ते क्योंकि मेरी मदर इन लॉ गी हिंदी आंदी नहीं ही, ओह् इलिटरेट हियां। शुरू च प्रॉब्लम मिगी आई, मेरे हस्बैंड ने मिगी बड़ा कोआपरेट करता। बेसिकली उ'नें बी हिंदी नहीं आंदी ही, ओह् उर्दू पढ़े दे हे। ओह् उं'दा बेसिक लैंग्वेज उर्दू ही, मेरी हिंदी इंग्लिश ही। तो फैमिली मेरी सारी जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी च ही। फ्ही में ही अपने आप गी सोचेआ कि नेईं, मिगी गै सिक्खन पौनी ऐ, ताइयों में इस ग्रां च सैटल होई सकनी आं। चीज, क्या अपनी मातृभाशा गी भुल्लना चाहिदा? जेह्ड़ी अज्ज अस दिक्खा करने आं भई बच्चें गी अस सिद्धा डायरैक्ट हिंदी गै सखा करने आं। अज्ज जि'यां तुसें परतियै सिक्खने पेई, क्या शुरू दा पैह्ले अगर सिक्खी दी होऐ, बाद च बंदा 50 जेह्ड़ा सिक्खी सकदा? ये क्योंकि अब बीइंग आर्मी पर्सन, हम बाहर बाहर रहते हैं, आर्मी मैन जो है बाहर रहेंगे, जो बाहर रहेंगे तो फिर ऑब्वियसली हमें जो है एक कॉमन लैंग्वेज अडॉप्ट करनी पड़ेगी ताकि हम कम्युनिकेट कर सकें लोकेलिटी के साथ। तो बेसिकली हमें हिंदी या इंग्लिश ही बोलनी पड़ेगी। हम साउथ में रहे हैं, मैं बॉम्बे में गई हूँ, मैं असम में गई हूँ, वहाँ पे तो डोगरी से काम नहीं चलता था। So being national Indian citizen, हमें तो बाहर जाना पड़ेगा। और जब आर्मी में फादर होंगे तो ऑब्वियसली जो है कि हमें लैंग्वेज उसको अडॉप्ट करना पड़ेगा। जी, बड्डी गल्ल इक होर दिक्खने गी मिलदी ऐ, पर साढ़े केईं आर्मी आह्ले बी जिसलै उ'आं घर छुट्टी औंदे ते फ्ही औंदे गै हिंदी गै बोलदे न, अपनी भाशा गी भुल्ली जंदे। केईं शानै दे खलाफ बी समझदे न, फ्ही अस हून हिंदुस्तान दे दौरा करी आए ते हिंदुस्तानी लैंग्वेज गै बोलनी ऐ। पर आखदे माऊ तुल्ल होंदी ऐ अपनी भाशा। जि'यां मां गी निं भुल्लेआ जाई सकदा, इ'यां मातृभाशा गी बी निं भुल्लेआ जाई सकदा। अज्ज केईं अस दिक्खने शान दे खलाफ समझदे न डोगरी च बोलना, आखदे भई डोगरी बोलना होऐ ते ग्राईं खुआन होंदा। में बड़े बारी आखना भई मेरी पहचान डोगरी ने दित्ती, सब तों बड्डा ग्राईं अ'ऊं बैठे दा। फकर कन्नै आखना डोगरी बोलना में, मिगी भाएं जिन्ना कोई ग्राईं मर्जी आखै।